के बेरा कड़ै लिकड़ के जा रहा, सवेरे लिकड़ै सै। सुणै है के? हाँ, सुणा। इस खाट पे चढ़ जा, तेरी समाधि बनवाणी पड़ेगी इस खाट पे। तन्नै बेरा है, रामरती कै पोता हो रहा है। देख, मैं तो ले आया, अर तू और लिया जाके नै। ले। तू ए खा ले इस बूंदी नै, मन्नै जरूरत ना सै इस बूंदी की, सुणगी? ए मोटे दिमाग की, तन्नै यो के करया? शुभ की चीज थी, न्यू फेंक्या करै? मेरे कोन्या पसंद या किसे का लेणा देणा। जब मैं देण आली हो जांगी ना, जब किसे की चीज लेऊंगी, ना तो मन्नै कोई जरूरत ना सै। बावली, या तो भगवान की मर्जी है, भगवान सुणेगा ना, जिब आप दे देगा, भरोसा कर इस पे। जब तक ये काला मुंह आली रहवेगी ना मेरे घर में, इतना तो भगवान मेरी सुणे कोनी, अर ना मन्नै पोता दे, सुणगी? घणी ना बोलै, इसमें बहू की के गलती सै? भगवान देगा जिब अपणे आप ए दे देगा। गलती म्हारी सै, जो म्हारे बेटे के लियाई इसनै, किमे जामण की ना जणन की। अरे मेरे गेला फालतू माथा मारण की जरूरत ना सै, तू लिया ना या बूंदी, तू खा ले अर तेरी बहू नै खुआ दे। भर जा थारा। देख, बहू पै किस तरह चालण लाग रही है। ए शरमा ले किमे, बूढ़ी होगी तै। मैं बूढ़ी होगी ना तो शर्म मेरै सारी सै, शर्म तो इसकै कोन्या। सारी सै शर्म मेरै, तेरै शर्म हो तो ये बात कोनी कहवै रै। तेरै सै शर्म थोड़ी बहुत? मेरे आगै के कहण लाग रही बहू के बारे में? तेरी के बुआ लागै सै वा, क्यूँ इतनी मात ले सै तू? मैं तो कहूंगी, मेरे घर में चांदणा ना दिखेगा तो कहूंगी। डट जा, हक की बात कहूं सूं, मान ले मेरी बात। बहू कै गैल घणी ना पड़ै, कर ले किमे काम, जा, क्यों मेरे सर पे खड़ी होगी? मेरे गेला माथा ना मारै, कुण लड़ै तेरे गेला 24 घंटे, चाल अड़ै तै। बेरा ना कद अक्कल आवैगी इसकै, सदा ही दिमाग खराब राख्या है। सारा के भूंडा माच रहा सै चाकी के ऊपर, न्यू नहीं इसनै संगवा दूं। धरी रहगी सारा दिन। माँ। हाँ, सुणा, के बीमारी है तेरै? थम बाबू आगै इसी बात क्यों करै थे? अरे इतनी इतनी बोले जाओ मेरे बारे में, मेरी के गलती है इन सब में? तेरी कोई गलती कोन्या, सुणगी? अर के लेण आई तू मेरे धोरै इब? माँ, सारा दिन मैं घर का काम करे जाऊं, थमनै कोई काम का हाथ नहीं लगाण द्यूं, फिर भी क्यों मेरे गैल पड़े रहो हो? काम तो मेरी बुआ मैं आपै कर ल्यूंगी, मन्नै जिस चीज की जरूरत सै वा तो पूरी कोनी होंदी। फिर माँ, एक साल तो ब्याह नै होया है, कोई 10 साल थोड़ी हो गए जो थम न्यू बोलो। फिर वो रामरती के छोरे नै भी तो ब्याह नै एक साल होया सै, रामरती कै भी तो पोता हो गया, तेरै के गोली लाग रही सै? फिर माँ, या भगवान की मर्जी है, कोई आदमी के हाथ की बात कोनी होंदी। अर फिर मन्नै थारे आगै सारे टेस्ट करवा रखे हैं, मेरे में इतनी भी कमी कोन्या, तो इसमें मेरी के गलती है? सारे बाजे बजा के देख लिए मन्नै तो। फिर तू कहणा के चाहवै सै, अक मेरे बेटा में कमी सै? मेरे खून में तो इतनी भी कमी कोनी, कमी सै ना तो तेरे में ही पाओगी। अर जा, चली जा। अरे क्यों मेरे सर पर चढ़ के खड़ी होगी, काम करण दे। तू तो है कोनी किसे कर्म की। खून पीणी, के बेरा किस घड़ी की बड़ी थी घर में, निरभाग। न्यू कह सै मैं सारा काम करूँ सूं, पेडे में पाणी भी ना घाल सकदी, इतनी निरभाग सै। टूटी रह सै जमा काम में। माँ, माँ, मैं आज पाछे कॉलेज कोनी जाऊँ। तेरै के गोली लागी? माँ, वा मेरी भायली है ना मुस्कान, ऊके भाई कै छोरो हुयो है और वा पूरा कॉलेज में मिठाई बांटण लाग रही और मन्नै चिढ़ावै सै। बेटा, या अपणै आ रही सै ना निरभाग, या आपां नै बाहर बोलण जोगा कोनी छोड़ै, ना तो मुस्कान के मिठाई बांट जा रै, उस तै पहले तो हमें बांट देवां अर ऊका मुंह बंद कर दूं रै। माँ, भाई नरेश का दूसरा ब्याह कर ले। ए बेटी, जे यो नरेश ए काम का हो, तो मैं इस बहू नै एक दिन भी ना राखूं, धक्के मार के काढ दूं। अर सुणगी, इसा बहू का लाडला हो रहा सै यो। कोई बात ना, देखांगे इसनै। जा, बैग ठा अर तू रोटी खा ले जाके, जा। ठीक सै माँ, मैं जाऊँ सूं। छोरी भी देख क्यूकर आई सै, किलकी मारदी। इसनै भी बेरा सै सारी चीजां का, पर इस बहू नै नी ज्ञान इतना। या तो म्हारा जीणा हराम कर रही है कत्ती। दिमाग खराब कर दिया भाई इसनै काले थोबड़े आली नै। मन्नै तो बस इस नोहरे में आके शांति मिलै है। घर नै बड़दी ए साथ नै टेंट में टोले मारण लाग जा है। बहू की ए बुराई, बहू की ए बुराई। अर इस बहू की भी छाती है बेचारी की, जो इतनी सहन कर रही है। कदे न कदे या स्यामी बुलवा के मारैगी रांड, अर गेली मेरे भी गाभे पड़वावैगी। न्यू नहीं अपणा टेम विचार ले, बहू के आगै पाछै गेल पड़ ज्या है, लिकड़ती बड़ती भी। ले भाई, उरै शांति मिलै है, लेट ले रांझा दो घड़ी। माँ। हाँ। लेट रही है? लेट रही सूं भाई, आ गया के? हाँ, आ गया माँ। प्रिया कड़े? प्रिया ने के मैं झोली में घाल रही सूं, वा पड़ी भीतर, देख ले जाके। एक दो दिन की छुट्टी मिले जिब भी मैं पड़ी जाएगी। देख बहू का गुलाम, भीतर गया सै, मुंह न ठा कै भाज्या। न्यू कोनी मेरी माँ बैठी सै आड़ै, लेट रही सै तो इसने बैठ के दो घड़ी बात कर ल्यूं, इस तै राजी खुशी की बूझ ल्यूं। आजकल आळां कै शर्म ए कोनी, माँ बाप बैठे रहो बारणे आगे, आप सीधे जां सैं डायरेक्ट भाज्जे। शर्म लिहाज तो सै ए कोनी। प्रिया। आ गए जी? हाँ, आ गया। के करे है? बस किमे ना, ये मिर्ची सुवारूं थी। के बात, न्यू उदास क्यूकर हो रही है? अर माँ भी न्यू ठाडू ठाडू बोले थी। श्याणा, के बताऊं, अपने घर में तो दिन रात का कलेश रहे है इब यो। कलेश? किस बात को कलेश है? इसी के बात होगी? कलेश को श्याणा थमने बेरो ए है। वाए माँ की आदत, के तो मन्ने पोता चाहिए, के पोती चाहिए। बाहर किसे को हो जा, तो आके 10 बात मन्ने सुणा दे अर 10 बाबू ने सुणा दे। स्याणी, या के अपणे हाथ में है? तू टेंशन क्यों ले रही है? माँ की तो आदत है न्यू करण की, हो जाएगा, सब ठीक हो जाएगा। टेंशन तो साची है स्याणा, मैंने मेरी कोन्या, मन्ने चाहे किमे कह ल्यो, पर गैल गैल बाबू ने भी घणी सुणाए जा है। इब वो छोटी सी बात पे मेरी मेर ले ले, तो उसने बेरा ना के के कहे जा है। और आज तो बाबू ने रोटी भी कोन खाई है, भूखा ही गया। कित सै बाबू इब? नोहरा में जा रहा होगा, उत्ते रह जा है सारे दिन। जिते दिख्यो कोनी बाबू, नोहरा में जा रहे बाबू। चल, मैं जाके आऊँ बाबू कन। ठीक सै। ठीक सै। भगवान, तू मेरी कद सुणेगा? मेरी भी किस्मत में लिख दे किमे। बाबू। नरेश बेटा। हाँ बाबू। तू क्यूं आ गया? बस इब आया था बाबू। ठीक सै के? बाबू, अड़ै किस तरह लेट रहा, के बात है? बेटा, तेरे बापू ने है ना, उरे आके थोड़ी बहुत शांति मिले है। बाबू, घर में के रोला मचा रखे है? घर में तुम चार तो आदमी हो, दो आराम तै रह लिया करो। बेटा, आराम तै तो रह ल्यां, वो घर ना है ना, तेरी माँ अर तेरी भाण है, वो रहण तो कोन देवै। बाबू, माँ की तो प्रिया ने बता दी थी, पर पायल ने के कर दिया? अरे वा चामचड़ी सी घाट कोनी, वा तेरा दूसरा ब्याह करण की कह है। अर मैं उसती समझाण लाग रहा हूँ तेरी माँ ती कि एक बार बड़ी मुश्किल तै हो ब्याह, लोग आए कुआरे हांडै हैं, वा फतूर बाड़ा है तेरी माँ का। पायल की इतनी हिम्मत है? भाई देख ले, मन्ने बताणी थी बता दी, तै जाण तेरा काम जाणे, बहू का खोट नहीं जम्मा भी। बाबू, अड़ै नोहरा में ना सोए कर तू। मेरे यार दोस्त है ना, वे देखें, वे के सोचेंगे, अपना इतना बड़ा घर है, our new कहें सीधा तेरा बाबू उड़ै नोहरा में सुत्या है। तू घर नै सो जाया कर बाबू, और टेंशन ना ले बाबू तू, सब काम ऊपरला ठीक कर देगा अपना। बेटा, बात तो तू सही कह है, लेकिन करूं के, घर में कळ्या रह ना, झिझक बाजी घणी रह, ते तेरी माँ ने जांदा समझा के जाइए और उस छोरी ने जांदा समझा के जाइए। कोई ना, समझा दूंगा बाबू मैं, ना टेंशन ले तू। ठीक सै बेटा। ठीक है बाबू। ठीक है भाई, कमाओ और खाओ भाई, हमने तो फर्ज निभाने थे, वो निभा दिए, इब थारी मर्जी है भाई, सेवा करोगे तो काम सही कहूंगा। के कर लाग रही है यो? किमे ना माँ, या नलकी सामटूं थी, नलका आया था। मुड़ी पड़ी सारी, तोड़ेगी इसने? नलका आया था, इब पाणी भरया है। नलका आया था, मुंह ना लटका री। और मन्ने न्यू बता, उस बाबा धोरै बाळक होण की दवाई ल्या के दी थी, वा ले सै के ना? हाँ माँ, दोनों टेम ल्यूं सूं। और के, तू तो किमे करण जोगी सै कोन्या, के बेरा म्हारे भागां तै उस दवाई तै आराम हो जा। निरभाग इस घड़ी की पड़ी थी म्हारे घर में। ठीक सै माँ, पर यो थारा बहम सै, इन दवाई पाणी तै कुछ कोनी हुंदा। ये म्हारा बहम कोनी, असली कहूँ हूँ मैं। बहम सै, बहम कोनी होया करे सै। हम भी तो चाहों म्हारे घर में कोई चांदणा हो जा, भगवान फूल खिला दे म्हारे घर में। तो माँ थम नू कहणा चाहो के अक मैं कोन चाहती मेरे संतान होवे? ए कड़मुही, जब तू ए चाहवे रे, तो होए नहीं जांदा, तेरे तो नहीं जी में। निरभाग तू। हो ले नू ने, लागी सुबकण ने, मैं पाड़ लूंगी लटूरे तेरे। आगी सै, सारी नलकी तोड़ के धर दी। क्या ही कर्म की भी कोनी, क्या ही कर्म की भी, क्या ही तो कर्म की हो या। ले माँ, चाय पी ले। ले बेटी, बना ली के? हाँ माँ। रोटी बना ली? हाँ माँ, बना ली। वो बन्नो ने कह दे, घाल देगी, भूख लाग रही है मन्ने तो। ले पिंकी, ले, बूंदी दूं हूँ तन्नै। मेरा पोता आया है, तू तो आई कोनी, तेरे तो खुशी होई कोनी। ए रहण दे रामरती, तू बूंदी देण कोनी आई, मन्नै ताने देण आई सै। ए पिंकी, तेरी ये सोच इसी सै बेबे, मेरी तो सै कोनी। मैं क्या खातर ताने दूंगी, ये तो भगवान की माया सै। बेबे ठीक कहूँ सूं, तेरा छोरा का ब्याह अर मेरा छोरा का ब्याह एक के साल तो होया होगा। फिर बेबे? तेरा पोता हो गया अर म्हारा इब लग क्याहें की आस कोनी, को पोता नै को पोती नै। बेबे, इसमें बुरा मानण की तो किमे बात कोनी। इब गाम के तो सुणावेंगे, ना होगा तो के बस की बात सै या? हाँ, हाँ बेबे, और मैं के कहण लाग रही सूं, मैं या तो बात कहूँ सूं, तू मन्नै बूंदी देण ना आई, सुणाण आई सै, मेरा खून फूकण नै। बेबे, पोता पोती भागां आळां नै मिलै हैं, ठीक है? हाँ बेबे, मैं सूं निरभाग, जो मेरे किस्मत में कोन्या। काकी राम राम। राम राम। हाँ ए बहू, किसे नै खुआओ भी गे के खाए खाए जाओगे? ए तू जा, खाण आळी, हम म्हारा घर ना आप देख लेंगे, घणी दूसरे के घर में ताका झाकी ना राख्या करे। ठीक सै भाई, मैं तो जा सूं। हाँ जा, तेरा काम कर ले। अच्छा। आई साढ़ा स्वाद लेण नै, तेरा हो गया तो तू राजी होगी, म्हारा आळी तेरा में बणै ना जब लागै बेरा तन्नै। एक या सै म्हारा तो निरभाग। चली जा नष्टनी, के देखै सै? तन्नै सुणवा राखी सै सब पै। किस घड़ी की बड़ी थी म्हारा घर में तू? माँ, क्यों सारा दिन घर में कलेश करे करे तू? इन्नै देख, मेरे बाबू को भी देख, के हाल बना रखे है। न्यू ही वापरी आ, जमा सूखी लिकड़ै बरगी हो रही है। अपने घर में किसी चीज की कमी है जो खांदी पींदी भी तमी? देखिए मेरे बाबू का क्या हाल बना दिया। अच्छा, तो दोनों सुसरा बहुआं नै आंदे तू सिखा दिया। मन्नै के कलेश कर रख्या है? मैं के इनकै आग लगाऊं सूं दोनुआं कै, जो इतने माड़े हो रहे सैं? डट जा, काले मुंह आळी। बेटा, इसका बोलना ही तो है ना काम खराब कर राख्या है, और वा प्रिया इसके बोलना ही नै सुखा राखी है। हाँ, मेरे बोलां नै सुखा राखी है। तू तो जमा उसनै काळजे पै धरे राखै सै, सिर पै बैठा ले तेरी बुआ नै, सुणगी? दे नै डाट ले, डट जा, घणी बोलण लाग रही। मेरा हाथ उठ गया ना, तन्नै बेरा पट जाएगा। बाबू, रुक जा एक बार। माँ की तो आदत हो रही न्यू करण की, तमी भी इसके गेले होगा के? बेटा यार, मानना कोनी नू बिना, इसका एक दो नहीं तड़ दूंगा ना मैं, सुधरने की। जबान की एड़ी है या। मारे तो के बाबू सुधर जाएगी। बैठा रह नै चला, हाथ उठ जाएगा। इतनी बकवाद करने की जरूरत ना सै। इसका क्या हो गया? उल्टी क्यों कर के रहे? के खा लिया इसे? ओहो, मन्नै बाबा धोरै तै दवाई ल्या के दी थी बाळक होण की, अर मन्नै लाग्गै वा असर करगी। बहुत बढ़िया खुशखबरी सै। मैं तो जाऊं, दे संभालो बहू नै। अच्छा, खुशखबरी है यार। जा बेटा, एक काम कर, बहू नै डॉक्टर कै दिखा के ल्या। ठीक सै बाबू। हाँ। लो भाई। पायल बेटी, तेरा भाई हॉस्पिटल में लेके जा रहा तेरी भाभी नै। अरे तो तू बुआ बन जाएगी, फिर तू भी पूरा कॉलेज में मिठाई बांटदी हांडिए। हाँ माँ, मैं बुआ बन गई। और बेटी? माँ, भाई भाभी आ गया। ए, आ गए के? माँ। हाँ बेटा। दिखा ले बहू। हाँ बेटा, के बताई डॉक्टर नै? माँ, जो तू इन मोड्यां कन तै दवाई ल्याके दे ना, इस तै इसके जहर हो गया और फूड पॉइजन हो गया इसके। ले, फूट गया करम मेरे तो फिर। मैं तो न्यू सोचूं थी खुशखबरी ल्यावेगी, इसनै तो वाहे दुख की बात बता दी आ कन, फिर इसका कड़ै निरभाग का करमां में सै। मैं तो राजी हो रही थी जमा करड़ी। माँ, तू घणी ना बोले, मार के छोड़ेगी इसनै। मर जाण दे फिर, दूसरी ले दूंगी। तेरै बहुआं की कमी सै? हाय माँ, थारै थोड़ी बहुत भी दया धर्म ना है, अक के बोलण लाग रही सूं अर के नहीं। मैं ठीक बोलूं सूं, मन्नै ना सिखावै। सुणगी, ये मगरमच्छ आळे आंसू मेरै कोना पसंद है। माँ, मेरी बहू नै किमे कहण की जरूरत कोनी है। देख्या कोनी बहू आळा? सारी हाण लड़ी जाओ हो। आया सै बहू का गुलाम है, एक लाग्या ना मुंह फिर जाएगा। बहू आळा, बहू न्यारी है, खुशखबरी ले आई साड़ै। ओह, मेरा तो माथा खराब हो गया। छोरी, जा पाणी ल्या दे मन्नै एक गिलास। ठीक सै माँ, लेके आऊँ। दुनिया टेंशन कर दी मेरा तो। हाँ। ओहो, कसूती गर्मी पड़ै है। गर्मी तो पड़ेगी, गर्मी का महीना सै तो। ओहो, मेरा दिमाग तै है ना बात उतर गई। के उतर गई? डॉक्टर नै के बताई बहू की? आगे बताई सै बहू कै, जहर बताया है भीतरले में, उस जहर तै मर क्यों ना गई, म्हारा पैंडा छूट जा रे। अब बेशरम, शरमा ले। इब भी एक गाड्डी जबान चालै तेरी, बहू के इतनी तकलीफ हो रही है, वा क्यों मर जा, तै मर जा ना, मैं भी न्याल हो जाऊं, मेरी भी सुन ले भगवान। मैं मरगी ना, उस दिन तन्नै बेरा लाग जाएगा, कड़ै बहू बेटे का जोखम हो रहा है, ढकणी में चून घलाए हांडेगा, तन्नै कोई बड़न भी ना देगा। के राजी हो रहा सै तू, चौड़े? ओहो, इसे करम मेरे कड़ै हैं, तू मर जा, अर तै के देखण आओगी? मरया पाछै है ना, तू कटोरे में कह चून लेके हांडेगा। बावली, मेरी तो खूब सेवा करेंगे मेरे बेटा और बहू। मेरा पांडा छोड़, लेकिन तै मरै कड़ै थी, तन्नै तो सारी जिंदगी मेरी छाती पर मूंग तलने हैं। मेरे गेला माथा ना मारै घणा, अर खड़े होकर नोहरा में चल्या जा, उन डांगरां नै संभाल ले, पाणी पात का टाइम हो रहा है, प्या दे जाकर नै, जा। मन्नै बेरा है, जो तू मन्नै भुगत राखी है, मेरा जी जाणै है। मन्नै बेरा पट लिया, मेरा आड़ै घर में गुजारा हो कोनी। मन्नै उस नोहरे में टाइम पास करना है। तै बन जा अर सतीर बन के फैल जा इस घर में। अर मैं तो चाल्या। चल चल, क्यों बैंडा है? भोंकण की आदत हो रही सै, काम धंधा बणे कोनी। जो तू ए काम का हो तो यो घर सही ए ना चालै। अरे एक वा बुआ सबेर की सुत्ती पड़ी सै, देखूं जाके उसनै। छोरी लाग रही सै काम की सबेर की। ओहो, महारानी तो जमा पैर फैलाए सुत्ती पड़ी सै, जमा ऐस तै। काम इसकी माँ का लोग करेगा। ए, खड़ी हो ले, बेशरम है, शर्म सै के तेरै भीतरले में किमे? कोड सूरज चढ़ रहा है, खड़ी होकर काम का हाथ लगवा ले, वा छोरी दुखी हो रही है एकली। माँ, आज बेरा ना मेरे के हो रहा है, उल्टियां पे उल्टी लाग रही है और उठण की हिम्मत कोन्या। होवै के था तेरै? तेरै जहर भरया है भीतरले में। खावै तली पली चीज, कदे बर्गर चाहिए तन्नै, कदे चाउमीन चाहिए। माँ, एक बार डॉक्टर कै दिखा आऊं सूं, फिर आके कर लूंगी सारा काम। पड़ी रह निचली खाट में, जाओगी डॉक्टर कै, वो फिर तेरै जहर बता देगा। रुपया का आग लगाण का मतलब तन्नै, और तो तन्नै किमे आंदा ना। माँ। हाँ, सुणा। माँ, तन्नै काम तै मतलब है, इसनै दुखी ना करै, मैं करवा दूंगा, चाल वो काम। हाँ, तू तो गुलाम सै ना इसका, झाड़ू पोछे करिए इसका घर, सुणगी? डोबरे पड़े जूठे, वो मांज ले। माँ, न्यू ना करे कर तू, या भी तो किसे की बेटी है, बेटी तै भी जाम राखी माँ। फिर जाम राखी सूं तो आगा बेटी सागे न्यू करे जितने धुंधल कोनी आओगे। नौकरानी की ढाल काम करे सै मेरी बेटी, घणी बोलण की जरूरत ना है, मारूंगी ना और हाथ का। चल, तन्नै डॉक्टर कै दिखा ल्यूं, आ जा। ना श्याणा, मन्नै ले ली थी दवाई उरै, थम किमे माँ नै काम करवा दो, जाओ, दुखी हो रही है एकली। ठीक है, तो मैं करवाऊँ, तू रेस्ट कर ले इतनी। एक काम करूँ, इसकी तबीयत भी घणी खराब हो रही है, अर इसनै दूध में जहर मिला के दे दूँ, मर जाएगी, छूट जाएगा पेंडा म्हारा भी, अर ना किसे का शक होगा। बढ़िया तरीका सै यो। करे दियो काम इसका तो, या न्यू बिना पेंडा ना छोड़ै। ल्याऊं सूं दूध। न्यू करूँ, उठ के किमे काम कर ल्यूँ। सही कहे माँ, भाई एकली दुखी हो जाएगी। चक्कर भी आवे। हाय राम। कोन्या, चक्कर कोन मिट रहे। अरे वो डॉक्टर की रिपोर्ट भी कोनी आई सै। के बेरा के हो रहा है, समझ में कोनी आ रही। के बात होया ये? माँ, बहुत घणे चक्कर आ रहे हैं, समझ में कोनी आ रहा के हो गया। दवायां तै भी आराम कोन मिल रहा। ले, मैं दूध ले आई सूं गरम गरम, यो पी ले और हो जाएगा आराम। मन कोन्या मेरा। पी ले थोड़ा सा, गरम सै, पी कर आराम कर ले। बस माँ। लेट जाइए। में कड़वा कड़वा लागे। कड़वा तो लगेगा संको ने। लेट जा, लेट जा, थोड़ी देर आराम हो जाएगा। मर री, कटगी रांड इसकी तो। सही होया, छुटवा दिया भगवान पैंडा तै ना म्हारा आज तै। हाय, बहू मरगी। प्रिया, प्रिया, ए बेटा, प्रिया ए। माँ, आ बेटा। के हो गया प्रिया के? बेटा, प्रिया, पता नहीं क्या हो गया इसका। प्रिया, के हो गया माँ प्रिया के? अरे, के हो गया? के हो गया? प्रिया, प्रिया, प्रिया। देखिए जी, बहू का क्या हो गया? क्या हो गया प्रिया का? प्रिया, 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 देख, देख, तू प्रिया माँ बनने वाली थी, प्रिया। बेटा, माँ बनने वाली थी? हाँ माँ, तू दादी बनने वाली थी माँ, पण प्रिया ने के करे माँ? बेटा, प्रिया ने जहर है ना, तेरी माँ की वजह तै खाया है। या चंडाली है ना, पूरा दिन इसके गेल पड़ी रहंदी बहू के। ठीक है बाबू, ठीक है बाबू, सारा दिन लागी रहे करती, न्यू कर ले, न्यू कर ले। जी, मन्ने माफ कर दो। जहर प्रिया ने नी, मन्ने दिया है इसी, क्योंकि मैं इस बहू तै घणी दुखी आ गई थी। मेरी वंश बेल कोनी चल थी घर की। माफ कर दो जी मन्ने। तन्ने के माफ कर दूं? तन्ने तो बहुत बड़ा गुनाह कर दिया। तन्ने एक जान नहीं, दो जान मारी सै। बहू का पेट में बालक था। थोड़ी बहुत तेरे शर्म हो ना, तो डूब के मर जा। इतना बड़ा गुनाह करया तन्ने। जी, बहुत बड़ा गुनाह हो गया मेरे तै, मन्ने बेरा कोन था। बेटा, तू भी माफ कर दे। माँ, मैं तन्ने कदे भी जिंदगी भर माफ कोन करूँ माँ। बेटा, बहुत बड़ी गलती कर दी मैंने। बेटा, बात तो तू सही कह है, इसने इतना बड़ा गुनाह करया है, या माफी के लायक ही नहीं है। सही कहे बाबू तू। माँ, तन्ने बहुत बड़ा पाप करया है, तन्ने सजा तो मिलेगी। पायल बेटा, कम से कम तू तो न्यू ना बोले। माँ, मैं मानू हूँ, मन्ने मेरी भाभी अच्छी नहीं लाग्या करती, पर मैं कदे नू नहीं चाह्या करती तू इन्ने जहर दे के मार दे। माँ, मैंने न्यू सुना था कि एक माँ ने अपने बेटे का घर बसावा है, लेकिन तन्ने वो काम कोन करया माँ, तन्ने मेरा घर उजाड़ दिया माँ। चौकी में किसने फोन करया था जी? पुलिस? पुलिस किस तरह? भाई, पुलिस पे मन्ने फोन करया है और आज माँ ने सजा मिलेगी। हाँ बेटी, बहुत बढ़िया काम करया तन्ने। और साहब, ले जाओ इसने। चल, ना, आगे ना बोले। इंस्पेक्टर साहब, मन्ने किमे कोनी करया। आगे हो लो जी, नहीं तो लेडी पुलिस भेजनी पड़ेगी। चलो। जा, तेरे गुनाहों की यही सजा है। चलो। इंस्पेक्टर साहब, मन्ने ऐसा कुछ कोनी करा जो मन्ने आप लेके जाओ हो। जो कहना चौकी में कहियो, आगे चलो, आगे चलो, चलो। चलो। व्हाइट रिकॉर्ड की टीम की तरफ तै सारे दर्शकां नै प्यार भरी मीठी मीठी राम राम। स्टोरी आपने देख ली होगी, म्हारा ये एक छोटा सा प्रयास था। इसमें भाई यो ही समझाया गया है कि कोई भी सास ससुर नई नवेली बहू आ जाए, उनका गैल इस तरह पड़ जाए हैं, लेकर राशन पानी उनके सिर पर चढ़ जाए हैं। पहले तो बेटे का ब्याह कोनी होवे, तो उस तरीके तै गांव गांव घर घर होए रहे हैं कि म्हारे बेटे का ब्याह कराओ, और जब ब्याह हो जाए तो उस बहू की गैल करे जाए हैं। तो इसा कोई भी ना करियो। और बालक होने ये सब काम भगवान के हाथ में होया करे, इसमें इंसान की कोई गलती नहीं होया करे। जरूरी कोनी होंदा ब्याह ने 1 साल हो गए, 2 साल हो गए तो वा लुगाई बांझ है, उसका बालक हो ही कोन सके। इन चीजां का कोई भरोसा नहीं होया करे। बाकी आगे म्हारा रांझा बताओगा। बालक हो जाए 30 साल बाद में भी। बिल्कुल। भाई, सभी माता और बहनों से रिक्वेस्ट है, जो पिंकी जी ने करया है ना, ऐसा ना करो। एक बात और भाई, कि बहुत से कमेंट मैं देखूं मेरी वीडियो पे भी, और भी जो आर्टिस्ट काम करे उनकी वीडियो पे भी, कि हाँ या तो नू खराब है या तो नू खराब है। म्हारा जो एक स्टोरी के अंदर रोल रहा है वो सिर्फ एक पर्दे के ऊपर ही है, पर्दे के पीछे हम भी एक नॉर्मल इंसान हाँ। म्हारा वो स्वभाव नहीं है जो हमने स्टोरी में दिखा रखा है, तो इस चीज ने बिल्कुल इग्नोर करया करो तम। बाकी आपका साथ और हमारा नुए बण्या रहे। जय हिंद, जय भारत।